सो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। अउ संगवारी हो, आप मन ला दिसंबर त्योहार के हार्दिक हार्दिक शुभकामनाएं 18 दिसंबर के। तो संगवारी हो, आज हमर मन के प्रोग्राम स्टार्ट होवत हे, तो संगवारी हो लगे रहो, बने रहो हमर यूट्यूब चैनल में। अउ आज हमर प्रोग्राम लगे हे भर्री, भर्री में संगवारी हो, सॉरी, भरारी। हमर मैडम बतात कि भरारी हरे कहिके। अउ ये हमर मैडम, मैं आज खाना खाए हों त ये दे पोछा करत हे, देख सकत हो, पोछा एकदम प्यार से करत संगवारी हो यहू ह। अउ हमर यूट्यूब चैनल में लगे रहू, अउ आप मन ला दिखलाबो आज कहाँ कहाँ प्रोग्राम लगे हे, अउ पूरा मस्ती मजाक वीडियो में बने रहू। हमर लाइक सब्सक्राइब जरूर करहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, लगे रहो, बने रहो। बाकी वीडियो वाला अउ दिखलाथों मैं ह। संगवारी हो, हमर मैडम भी आ गे हे, बोलत कि कुछ दो शब्द बोलना चाहत हे। का कहूँ? अच्छा। फिर का कहूँ? जय जोहार, जय जोहार। जय जोहार संगवारी हो। एक घांव। जय जोहार संगवारी। हमर यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब। भुला जाहूँ मैं तो। गाना। हमर यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमर मैडम भी बोल दिस, त लाइक सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जैसे तैसे करके हमर चाचा यहाँ पहुँच गेन। पहुँच गेन तो देखथन कि हमर सबो संगवारी आगे, यहाँ तक सेवक भैया, हमर ध्रुव भैया, अउ पटेल भैया, अउ नरेश भैया, मोंटी भी साथ में आगे संगवारी हो, अउ कुमेश चाचा भी आगे। ती चाची ह चाय ढारत हे मस्त मुस्कुराते हुए, अउ हमन सामान जोरत हन संगवारी हो। सामान तो जोराती पारी आगे हे, देख सकत हो। अब चघना हे गाड़ी में अउ जाना हे। बाकी संगवारी मन तो धमतरी में आही बोलत हे, अउ ताम्रध्वज भैया अउ अश्विनी भैया सीधा वहीं पहुँचही बोलत रहिस संगवारी हो, तो हमन गाड़ी में बैठ जाथन। अउ लोकेश भैया भी वहीं आही, तो हमन ला ले चलथन संगवारी हो वही गाँव, जिहाँ हमर प्रोग्राम लगे हे। तो संगवारी हो, गाड़ी में तो बैठ गए हन, सुग्घर नजारा देखते हुए आप मन ला दिखलाबो, अउ देखबो अउ दिखलाबो भी संगवारी हो। तो ये चल पड़ेन हमन ह। तो संगवारी हो, बने रहो हमर वीडियो में। तो संगवारी, अब आधा बीच में हमर भुवन भैया भी आगे, तो भुवन भैया भी गाड़ी में बैठा लेथन। अब सीधे चल गए। हमारे गांव की तरफ से श्रीफल देना है, आप लोग बैठ जाइए, एक साथ बैठ जाइए। तो संगवारी हो, मेला मंडई तो घूम के मेकअप चालू कर देथन, खाना भी खा रहे संगवारी हो। तो तुमन बताओ, खाना खाओ कि नहीं खाओ तेहा। अउ हमर एती चाचा ह मेकअप चालू कर रहे, हमर ताम्रध्वज भाई मेकअप करत हे। अउ बाकी वो संगवारी मन ला दिखलाथन संगवारी हो, देख सकत हो लड़की पक्ष मन अलग बैठे हे, ओमन मेकअप करत हे। यहाँ तक मोहित भी मेकअप कर चुके हे, अउ एती मोंटी भी करत हे, सब कोई मेकअप करत संगवारी हो। अउ संगीत वाला मन ह तो वहाँ चल रहे तइसे लगथे। अउ हमन मेकअप करत हन संगवारी हो, तो बताओ हमर चैनल कैसे लगे तेला, अउ वीडियो कैसे लगिस तेला। चाचा खुश हो गए हे तो लाइक सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ताम्रध्वज भाई देख सकत हो, एकदम खुश हो गए, एकदम खड़ा हो गए, देख सकत हो।